रायपुर में राष्ट्रीय स्वयंसेवक संघ के चालू सत्र में संघ शिक्षा वर्ग के नाम बदल के कुछ पाठ्यक्रम में भी बदलाव के साथ में करीबन 600 शिक्षार्थी मन ला प्रशिक्षण दे गिस। डोंडा स्थित कृष्णा पब्लिक स्कूल के परिसर में आयोजित ये कार्यक्रम में गर्मी के मौसम में हर साल 550 से 600 संघ के नवा कार्यकर्ता मन ला अभ्यास वर्ग के प्रशिक्षण दे जाथे। एखर पहला पाठ्यक्रम ला संघ शिक्षा वर्ग, दूसरा साल ला कार्यकर्ता विकास वर्ग 1 और तृतीय वर्ष ला कार्यकर्ता विकास वर्ग 2 के नाम से पहचाने जाथे। ये साल रायपुर महानगर क्षेत्र में छत्तीसगढ़ प्रांत के संघ शिक्षा वर्ग सामान्य श्रेणी के आयोजन 15 दिन बर होय रहिस हे। पहली ये आयोजन 20 दिन के होत रहिस हे। एमा संघ शिक्षा वर्ग में संघ के सभी आयु के कार्यकर्ता, विशेषकर स्कूल और कॉलेज स्तर के विद्यार्थी, कर्मचारी, व्यवसायी और किसान वर्ग के लोगन मन ला शामिल करे गिस। एमन ला संघ के रीति नीति, विचार, कार्य प्रणाली से परिचित कराए के संगे संग भारत के गौरवशाली इतिहास, स्मरणीय महापुरुष और वीरांगना मन के साथ में संत, वैज्ञानिक और स्वाधीनता सेनानी मन के जानकारी भी दे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।